राम राम बेबे सब नै, हाथ जोड़ की छोटी बड्डियां नै सब नै राम राम। बाण सुमित्रा, देखी, इब न्यू कह दी सै ना, आजकल के बालकां नै लेण देण को और क्यां को ना बेरो, पढ़्या लिख्या सै। हाँ। ले जीजी, आज एक इसी बढ़िया कहाणी बताऊंगी। अक आजकल का बालक भी न्यू देख ले सै अक भई, मेरी माँ बुआ नै के दे सै अर मेरी बाण नै के दे सै। तो जीजी, दो बालक था, एक छोरो, एक छोरी। हैं? तो आदमी थो कोन्या, अर जीजी, उसने दोनों बालक ब्याह दिया। जीजी, बहू भी खूब संस्कारी आ री, अर बेटी इसा तगड़ा घर में ब्याह दी, अक उसकै क्यां की भी कमी कोनी आगला के। उसने जरूरत ए कोनी कि भाई मन्नै न्यू दे, मन्नै न्यू दे। पर माँ का नखरा तो देश तै न्यारा, वा मेरा के सीखी कोई। ओ जीजी, बेटी इब छुट्टी पड़गी, अर तो उनकी नणद नै आई 2 साल हो गया था। अर नणद ब्याह राखी थी कति गरीब घर में। तो उन नणद ने सोची अक 2 साल हो गया, चाल ले तू चाल। बेटी पहली आए रही थी। हाँ। तो छोरो बाहर तै आयो भतीजो, अर इसो राजी हो रह्यो, बोल्यो, "माँ, माँ।" बोली, "हाँ।" "ए, क्या हो गया?" बोली, "आ तन्नै तेरे को क्या दिखाऊं।" बाहर आ, बोली, "के आ गयो?" लिया भीतर नै। तो बोली, "देख, मेरी बुआ आ गई, मेरी बुआ आ गई।" वो के राजी हो रह्यो छोरो, अक देख माँ, कितने दिनों में मेरी बुआ आई सै। हैं, तो वा तो करके भुंडा मुंह होठां नै चढ़ा के बोली, "ठीक है, आ गई, आ जाओ बहन जी, नमस्ते बहन जी।" बोले, हाँ, ऊपरले मन तै, "नमस्ते बहन जी।" बोले, "हाँ, नमस्ते भाभी, और ठीक ठाक सब?" बोले, "हाँ, ठीक है सब, और तू आ गई, सब ठीक है, बैठ जा।" तो बोली, वो छोरो बोल्यो, "जा, बुआ खातर किमे ठंडा ठंडा बना ल्या।" "अरे, ठंडे की कोई जरूरत नहीं, तेरी बुआ को तो चाय पसंद है।" ए बहू, हाँ, माँ बोली। हाँ। तो छोरो बेचारो बोल बालो रह गयो। सुमित्रा गई थी। चंद्रकला भी थी। तो बोली, "ए बहू।" बोली, "हाँ मम्मी जी।" बोली, "तेरी बुआ को चाय पसंद है, ठंडे ठंडे की जरूरत नहीं है, चाय बना ल्या।" सिर में दर्द हो जा ठंडा। हाँ, जीजी, वा बहू चार कप चा बना ल्याई, ल्या के धर दी, बहू अपणा रसोई कै आगै खड़ी हो ली। रसोई कै आगै खड़ी हो ली तो चा पी ली। बोली, "पी लो बहन जी चाय।" ना वो चा के साथ कोई नमकीन, ना कोई बिस्कुट, ल्या के नै धर दी वा काली पीली। हैं, पी ली जीजी चाय। ये प्यार का तो खोखा ए पाणी हो। बोली, काली भी चल लेगी। काली भी चल लेगी, वो प्यार ना था उसमें। हाँ, बोली, "बुआ जी, रोटी राटी बना दूं?" न्यू बोली, "नहीं बेटे, रोटी तो मैं खा खू के आई सूं।" हाँ। और वो फिर बूझण लागी, "और बेटी ठीक ठाक सब?" बोली, "ठीक ठाक।" तो वा छोरी उसकी न्यू बोली, "माँ, मम्मी, मैं तो अब जाऊंगी, जा रही हूँ।" पहली आ रही थी छोरी। "हाँ, मैं तो जाऊंगी।" वा जीजी बोली, "ठीक है बेटी, चल अंदर चल।" तो जागी तो इसी ये चाय एक और घूंट दे। बुआ खातर नहीं, वा फिर अपनी बेटी ने लेगी ना भीतर। बेटी जाए। बेटी बैठा ली बेड पर बैठा ली बेटी। बोली, "बेटी, ये तो 1500 का सूट है, और ये 2000 का है, और ये 3000 का, और ये है ना, ये सबसे अच्छा, ये है 5000 का सूट।" जीजी बेटी का चार सूट बांध दिया। बोली, "माँ, मन्नै कोनी जरूरत इतनी सूटां की, मेरा सब क्यां की मौज सै, कोई बात कोनी।" न्यू बोली, "नहीं, और 2000 ले, ये तेरा मानतान का।" जीजी छोरी ने घाल लिया बैग में, घाल लिया। तो थोड़ी सी देर पाछे चा चू पी के नै वा बुआ बोली, अक बेटा, मैं भी जाऊंगी, बस मिल ली 2 घंटा, मैं भी जाऊंगी। बुआ ने कित बैठा है? मैं इतना बाहर न बैठा दी ना भाई। और वो छोरो, हाँ, वो छोरो देखण लाग रह्यो, अक माँ बाण का सूट बांधे सै, वो सुणे सारी बात। वा के कह सै, हाँ। तो बोली, "अच्छा, जाएगी, अरे, एक सूट तो तेरी बुआ का भी बांधना पड़ेगा, और मेरे पास तो सारे महंगे महंगे हैं, चलो, मैं बहू के पास जा रही हूँ।" तो बहू नै आके बोली, "ए बहू।" बोली, "हाँ मम्मी जी।" बोली, "ये मेरे पास तो महंगे महंगे सूट हैं, और तेरी अलमारी में से कोई 300-400 का कोई सूट काढ के।" जी, वा बहू बोली, "ठीक है मम्मी, ये अलमारी रही, देख ल्यो।" अलमारी में तै जीजी 1.5 छापा को सीवन सूट और ली आई, और ल्या के नै 100 रुपया सूट पर धर के, न्यू बोली, "ल्यो बहन जी, ये सूट।" जीजी वा बैठी चुपचाप। जी बोल्यो छोरो, बोल्यो, "माँ, जो ये आप कर रही हो ना, ये बहुत गलत कर रही हो आप। इस घर की बेटी तो मेरी बुआ सै और इस घर की बेटी मेरी भाण सै। मेरी भाण ताईं तो तन्नै मैं देख रह्यो तो इब चार पांच सूट, 5-5, 3-3 हजार का। और मना करते करते। हाँ, और मना करते करते मेरी भाण मना कर रही थी ना। मेरी भाण इसा घर में ब्याह रखी, इसने किसी चीज की जरूरत कोनी है। और मेरी बुआ इतनी गरीबी में सै। जरूरत सै। तो ये जो मेरी भाण ने दे सै, तू ये चीज मेरी बुआ को दो, ताकि या इतनी गरीबी में सै। न्यू बोली, अरे तू इतना बड़ा नहीं होया सही। हाँ, तेरी बुआ का टाइम में तेरी बुआ का सब कुछ कर दिया हमने। अब तो मेरी बेटी की बारी है। न्यू बोली, बुआ का टाइम में के कर दियो? इब भी बुआ को उतनो ही हक सै जितनो मेरी भाण को हक सै। चलो बोले, कोई बात नहीं, बहू जीजी खड़ी खड़ी सुणे। छोरा ने तो ठै काढ़्या 2000 गोज में तै। न्यू बोले, बुआ जी, ले 2000 रुपये, अपना सूट ले लीजिए अच्छा सा। हाँ। हैं? तो देखे बैठी बैठी, बोली, मम्मी देख क्या रही हो, मेरी भाण ने इतना दे दिया, तो म्हारा भी तो कुछ फर्ज बने सै बुआ को देने। तो जीजी फिर गैल गैल बात छोरी बोली, बोली, माँ, भाई ठीक कह रहे हो, भाई ठीक कह रहे, मैं न मना करी थी आप तै, मेरे क्याहें की कमी कोनी। जो मेरे ताईं सूट दिया सै, ये मेरी बुआ जी को ये दे सूट, मेरी बुआ ने जरूरत सै और मेरी बुआ गरीब घर में जा रही है। भैया ठीक कह रहा। फिर गैल तो बहू भी बोली, हाँ, बोली, मम्मी, इतनी तो बात नहीं करनी चाहिए। देखो, चलो, कोई बात एकली तीन एक साइड हो गई। हाँ, कोई बात, कोई बात नहीं भाई, भतीजी अपनी जगह सै, बुआ अपनी जगह सै, बड़ी होगी जब के सै तो इस घर की बेटी है। और इस ताईं तो तन्नै देणी चाहिए जीजी, कई बार सोच की। और बोली, माँ, मैं भी, मम्मी, मैं भी नहीं ले जाऊँ ये सूट, ये अपने यहीं पर रख ले, महंगा महंगा सूट। मेरी बुआ को न देगी तो मैं ले जाऊंगी, ना मैं नहीं ले जाऊंगी। जब जीजी वा तो करके न्यू बोली, ए बेटा, बोली, बहन जी, मैं आप तै माफी मांगू सूं हाथ जोड़ के, आज मेरा बेटा ने मेरी आँख खोली। अक इतनो है कि मेरी बेटी को सै, इतनो है आपको। हाँ, बेटी का मोह। हैं, बोली, आप भी, तो आप भी इस घर की बेटी सो, सब कुछ दे रखो सै, जमीन जायदाद सै, घर सै, ये भी तो पहली तो थारा ए होया था, हमारा तो बाद में होया सै। हैं, और बोली, आज मेरे बेटा ने मेरी आँख खोल दी। तो वा न्यूए बोली, भाई, दो बात मत करो, ठीक सै, कोई बात ना, बुआ अपनी जगह सै, भतीजी अपनी जगह सै। और जीजी के मत जीजी इसी गरीब। हाँ। अपना वा दादी नहीं थी। वा जीजी, मतलब, इतनी गरीबी थी, उका छोरी आ जाती ना, जिब न्यू कहा करती, लिया सारी रिश्तेदारियां में एक चक्कर मार लिया, उस लोग ना ए, साध्या करती। पहले करया करती। हाँ, जीजी, वा डगर गई, तो इब अपनी सासू की माननी पड़े, बोली, दादी ने जब तो 10 रुपये की, आज तो 40 साल पहले। 40 साल पहले तो। 10 रुपये देण लगी, न्यू बोली, आए बेटी, रुपये देगी, सूट ला दे, लगे मांग के। हाँ। वा दे ले आठ नौ सूट, सारे अपने छोरे की, छोरे दे रखे थे ना, उड़ै भी हांड्या थी, और न्यू कहती, सलोचना आ रही सै, कोई दिन में आई सी, गाय क्यों भी ये मिल ले सै ना, रिश्तेदारियां मान। आए, अपना न्यू काम चला लिया। ये काम चला दे जीजी, इस कहाणी तै या सीख मानना सै, अक भाई आजकल म्हारा बेटा पोता सै ना, ये भी भाई कुछ सीखो। अक भाई, भाई, पक्षपात नहीं करना चाहिए। हाँ। घर की बेटी वा भी सै, घर की बेटी वा भी सै। और एक और बात सै, जरूरतमंद ने ज्यादा दिया करो। हाँ। और आजकल के जमाना है, अक गरीब ने तो ढूंढ के ल्यावेंगे भुंडा सा। हाँ। और साहूकार होगा ना, बोले, यो ईसा का के करेगा? भरते ना भरे। भरते ना भरे। अरे, उसका तो अपने घरां भतेरा है। तम क्यों उस गरीब ने तो तम 1000 का भी दे दोगे ना, वा जब भी राजी होवेगी, और उन्हें पाँच का दे लियो, वा जब भी नहीं हुए मारोगी। गरीब कोई बोल की भी राजी कोनी। तो वो है हमारा बड्डा बुड्ढा न्यू कहा करता, भरता ने भरे, रित्ता ने ठा के परे धरे। सब क्यां में झुकता पालड़ा कानी चाले सै, कुर्रांता कानी कोई ना चाले। और जो कुर्रांते कानी चालेगा ना, असली दान वो सै, चाहे कोई दे। तो जीजी या कहानी थी।